पड़ोसी के बहू सीखे कर, पड़ोसी के बहू सीखे कर, इसी की। हाँ, हाँ, कथंव तो, फेर ते मानबे तब। मानथस कहाँ? कम से कम अड़ोसी पड़ोसी के बहू देख के बने सीखतेस। फेर ते जानत हस अम्मा, वो पड़ोसी के बहू ह का करिस हे? नहीं जानंव मैं हा। ओ ह ना, अपन सास के सब्बो गहना ल बेच के पैसा ला अपन मइके भेजा दिस। हाँ। हाँ। ते मोर बने बहू हरस बहू, कोनो बुद्धि मत आवे। वाह, पहिली नहीं बतातेस अम्मा। काला बहू? महूं तो बेच डरे हंव। काला बहू? तोर गहना ला। हे भगवान, करम फूट गे। ठीक हे अम्मा, पड़ोसी मन ला सीख, सीख अइसे कहिके तो सीख गेंव। छन से जो टूटे कोई सपना, जग सूना सूना।